जगदलपुर म नगर निगम के नेता प्रतिपक्ष संजय पांडे ह आरोप लगाइन हावे कि कांग्रेस के देरी के सेती प्रधानमंत्री आवास के हितग्राही मन ल होवत हे मकान मिले म देरी। विधानसभा चुनाव ला देखत जगदलपुर म भारतीय जनता पार्टी ह अपन प्रचार अभियान ला तेज कर दे हे। यही कड़ी म भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रवक्ता और जगदलपुर के नगर निगम में नेता प्रतिपक्ष संजय पांडे ह किहिन कि मनमोहन सिंह के कार्यकाल में केंद्र सरकार से जौन भी योजना ला शहर के विकास के नाम में रोके गे रिहिस हे, वो जम्मो योजना ला भाजपा के महापौर किरण देव अपन कार्यकाल में पूरा कराए बर लगातार प्रयास करिन। लेकिन पाछू 5 बछर में जब से कांग्रेस के महापौर इहां हवंय, तब से बहुत अकन योजना ला लगातार रोके के प्रयास करे जात हे। उनकर आरोप रहिस हे कि प्रधानमंत्री आवास योजना के नाम म कांग्रेसी कार्यकर्ता मन गरीब बेघर मन से भी बहुत पैसा वसूल करे के काम करिन हे। सबसे पहले मैं किरण देव जी के समय जो उनकी उपलब्धियां हैं शहर के संदर्भ में, आपको ध्यान होगा, केंद्र में डॉक्टर मनमोहन सिंह की सरकार थी। केंद्र की एक योजना थी आईडीएसएमटी योजना। आईडीएसएमटी योजना का मतलब था Integrated Development of Small and Medium Towns, छोटे और मंझले जो शहर में, क्योंकि नगर निगमों के पास अपना वेतन देने के लिए पैसा नहीं हुआ करता था, इसलिए राज्य सरकार के सहयोग से, केंद्र सरकार के सहयोग से उनकी योजनाओं से डेवलपमेंट नगर निगमों में होता था। तीन काम इस नगर निगम के पहली महापौर आदरणीय गीतेश मल्ल जी के समय शुरू हुआ, वो भी भारतीय जनता पार्टी से थी। 10-10 लाख रुपए के तीन काम, जिसमें एक वीर सावरकर भवन जहां आप देख रहे हैं, वो पुराना बस स्टैंड जहां पे आज भव्य रूप से डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी व्यावसायिक कॉम्प्लेक्स बना हुआ है, वो तीसरा जो बैलाकुंडा के रूप में जगदलपुर शहर में था, जो आज पंडित दीनदयाल उपाध्याय व्यावसायिक कॉम्प्लेक्स के रूप में भव्य रूप से आपके सामने खड़ा है, ये योजनाएं शुरू की। संजय पांडे के एहू आरोप रहिस हे कि कांग्रेस सरकार ह पाछू 5 बछर में केंद्र सरकार के बहुत योजना ला अपन सरकार के योजना बता के प्रचारित करत हे, जबकि ओखर पैसा केंद्र सरकार डहार ले दे जात हे। अच्छा से समझत हे, इही पाय के ए दारी परिवर्तन के लहर देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।